हाँ तो भैया लोग नमस्कार प्रणाम। तो ये भैया जैसे शादी ब्याह में दहेज लिहल परंपरा बन गइल बा, वैसे ही बिहार में बाढ़ आइल परंपरा हो गइल बा। माने बुझ जाए कि बिहार में समय से बिजली ना आवेला, बाकी बाढ़ हर साल समय से पहले आ जाला। तो यह सब देख के हमारा झूलन कवि के का भाव लागल, आई सुनी सबे कि होता विकास इहे सरकार कहता, ए दादा फेरू से बिहार दहता, ए भैया फेरू से बिहार दहता। तो नेता लोग के टेंशन नइखे, अपना बिल्डिंग में रहता, ए दादा फेरू से बिहार दहता, ए भैया फेरू से बिहार दहता। हाँ तो ये भैया लोग सरकार कहता कि बिहार में विकास होता, रोजो रोजगार बढ़ता आ गरीबी घटता। बाकी का कही, हमारा तो कहीं रोजगार आ विकास लौकते नइखे, हमारा तो खाली बिहार में बाढ़ से विनाश लौकता। माने बुझ जाइए भैया लोग कि बिहार के नेता लोग के इतना टेंशन बानो कि अपना महल में बैठ के आ वीडियो कॉल पर बिहार के बाढ़ के जायजा करता लो। माने बुझ जाइए भैया कि है गरीब लोग के पैसा लूट के अपने टाइल्स वाला घर बनवा लेता रहे, आ गरीब लोग बिहार के बाढ़ में मछली मारता रहो। आगे सुनी कि कवि के हमारा का भाव लागल कि भइल बहाला भरल नदी नाला, केहू के टेंशन नइखे हो, खेती रे बारावा घर परिवारवा, बह गइल 4 जोड़ा भैंसे हो। हाँ तो ये भैया बिहार के लोग तो एगो गरीबी से परेशान बा, आ जब तनी मुनी आगे बढ़े कोशिश करता तले सरवा बाढ़ के सब नाश कर देता। घर दुआर तो सब दहिए जाता, मौसा से कर्जा लोग के लोग भैंस गोरू खरीद के पालता कि बेचाई तो कुछ रुपया पैसा मिली, तले सरवा बाढ़ लेके भैंसो गोरू बहवा ले जाता। कि भइल बहाला भरल नदी नाला, केहू के टेंशन नइखे हो, खेती रे बारावा घर परिवारवा, बह गइल 4 जोड़े भैंसे हो। तो केहू पूछे वाला नइखे, दर्द लोगवा सहता, ए दादा फेरू से बिहार दहता, ए भैया फेरू से बिहार दहता। हाँ तो ये भैया लोग पता नहीं बिहार पर कौन ग्रह टूट गइल बा कि हर साल बाढ़ आइए जाता। माने बुझ जाए कि समय पर खाना तो नइखे मिलत, बाकी जब बाढ़ आवत तो खाली पानिए पानिए लौकता। बाकी यही बाढ़ में नेता लोग बड़ी मजा ले लो। अरे का कहीं हम बाढ़ के कारण बता के सरकार से फंड पास हो जाला, बाकी गरीब लोग के ना मिलेला, सब अपने पार्ट में धो ले लो। ये बाढ़ के पैसा लूट के कितना लोग महल बनवा लेता रहे आ घर में टाइल्स लगवा लेता रहे, बाकी गरीब लोग के झोपड़ियों नहीं खे मिलत।